नमस्कार, जय जोहार संगवारी हो, सागर साहू व्लॉग से एक नया वीडियो में स्वागत हे। आज हमर एक नया गाना के शूटिंग हे संगवारी हो, और मोर साथ में अभी हवे हमर कैमरामैन समय भैया। जय श्री राम। तो आज के व्लॉग में संगवारी हो, आप मन पूरा आखिरी तक बने रहू। आज हमर एक नया गाना के शूटिंग हे, गाना के नाम ला नहीं बता रहे हूँ, आप मन ला बीच में बताबोन। और ये साथ में पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हे, कैमरा वगैरह सेटअप लग गए हे, अभी पूजा वगैरह करना हवे हे। और हमर साथ में डायरेक्टर हे पप्पू भाई, इधर देख गा पप्पू भैया। जय जोहार संगवारी हो। और ये हमर एल्बम के हीरो भाई लोकेश लेन जी, ये धान देखना हो। जय जोहार गा। ये मन अभी थोड़ा काम में बिजी हे संगवारी हो, तो चलो पहले पूजा पाठ कर लेथन। अभी हमन कौन गाँव हन माखन भी? पारागाँव कला। हाँ, तो हमर डायरेक्टर भाई बतात हे, अभी हमन पारागाँव कला में हन, जहाँ से हमर आज के शूटिंग स्टार्ट होवत हे। पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हे, साथ में हमर आने वाला अभी जो एल्बम सॉन्ग हे ओकर हीरोइन, हाँ, हीरोइन से मिलवा दो संगवारी हो आप मन ला। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मोना साहू। मोना साहू नाम हे हमर हीरोइन के। और कहाँ हे हमर एल्बम सॉन्ग के हीरो, कहाँ गे जी? अभी हमर थोड़ा हीरो तैयार होत हे संगवारी, थोड़ा देर में मिलाहूँ। और वहाँ डहन हमर दर्शक मन हवे पारागाँव कला के, वहाँ दे मन लुकावत हे। हाय करो ले तो, हाय करो, ऊंचे ला चिल्लाओ, ओ दे हाय कहात हे। पप्पू भाई, नारियल चढ़ाते तो मैं खा सकता हूँ बाद में? हाँ ना, परमिशन। परमिशन देथे मोला नारियल ला खाए बर संगवारी हो। अब मैं ठेकेदार बनहूँ? आज के व्लॉग में संगवारी हो, मैं ठेकेदार बनहूँ रे। सही में ठेकेदार बनाबे मोला। अब पैसा ही सब बड़ा कन देबे मोला गिने बर। तें ना रोजगार ला कतना रुपया देबे, ये देख ले, ये रही तोर बनिहार। हाँ, ये हमर एल्बम सॉन्ग के चूड़ामणि भाई हरे संगवारी हो, जे अभी एल्बम सॉन्ग में हीरो के काम करही अभी। हाँ। हाँ, हमर व्लॉग देखथस भैया? एतिया नी लाव, नी लाव, एतिया नी लाव, नी लाव, नी लाव। आना जी, नी आव, नी लाव, नी लाव, नो टेंशन मत ले। हाँ, हाँ। व्लॉग ला देखथो संगवारी हो, अभी आप मन ला दिखा नहीं सकों मैं, हाँ। भैया पीछू में हवे कैमरा के, वो ह थोड़ा शर्मात हे वीडियो में आए बर हमर, नहीं तो मोला लातेंव जरूर। धन्यवाद भैया। ले, तोर आवाज ला सुन सकथे नहीं? हाँ, हाँ। हाँ, आवाज ला सुन लो संगवारी हो कक्कन। जा छोटू बुला प्रसाद। हम प्रसाद खा लेथन पहले जी। भैया, प्रसाद दे दे। अब मोर संगवारी मन बर घलो। अच्छा, डेढ़ी हाथ में दे दे। हाँ। तो संगवारी हो, आज के हमर पहली टेक शुरू होने वाला है। हमर समय भैया तैयार है कैमरामैन, और वो तरफ हमर चूड़ामणि भाई है, अभी घर से निकलही वो ह। म्यूजिक के बीच बीच में यहाँ सब हमर क्लिप डलही मन ह। ए दाई, मोर मामी घलो हावे, हा दे। साहे खुश रहो मामी। ते कब के आगे यहाँ? सुन ना, मैं घर बतात आत हूँ ना, आहा तो बताहूँ मोर मामी गाँव हरे, चल गे मामी से गई। जानत हूँ घर ला मैं, हाँ, लेकिन ते हावस के ही नहीं जानो। मैं तोर आवाज ला पहचाने हूँ। हाँ, तो व्लॉग बनात रहेन तहने। हमर मामी घलो मिल गे संगवारी, ले मामी चल जय जोहार कर दूँ संगवारी। जय जोहार संगवारी हो। त सर शूटिंग देख ले कन है नहीं, हमर गाना कैसे शूटिंग होथे, देखथस नहीं हमर गाना लोग? हाँ। हाँ, मामी घलो देखथे हमर गाना। तेके बाद कुछ बता दे, तो निकल जाए। चल, साड़ी में घर पे। ठीक, ओके। डन। तो बस आगे घर आई। यो हमर शूटिंग के बीच में देखो ये सरप्राइज। एला का कथे आपके डहान? छोटे छोटे बुबू, छोटे छोटे बुबू। जस्ट एकर शूटिंग चलत ना हमर। ज्यादा जोर से चिल्लाहू मत गा, नहीं तो पूरा धावा बोल दी फिर। चलो संगवारी हो, तैयार हो जाओ, कैसे शूटिंग होत दिखात हन एला। जल्दी जाबे, मैं जाबे ना। हाँ, थोड़ा बाद में चालू करें। अभी हमन आ गे हन पारा गांव के पुलिया में। ए तरफ आप मन ला नदी दिखात हों संगवारी हो, जबरदस्त। एकदम पानी नहीं है, मतलब सुखा गे नहीं का। और ये डहान हमर पूरा टीम है हरक म्यूजिक के। और हीरोइन ला का कथे जी, धूप लगत है तो छैया में बैठे है। ये बेचारा बस छाता ओढ़ के रही है, खरो कहीं काम नहीं है। हाँ, चुरामणि, ऐसे पीछे देखेगा भाई। हीरोइन ला संगवारी हो, मैं कैमरामैन बना दे हों। कैमरामैन के तो कैमरा वुमेन। एक्शन। एक्शन। आराम से, आराम से। चल ले। मजा नहीं आता। ये हमन तो खुदे नहीं भाई, तो कहाँ से करोगे? ठीक है, नाच। ठीक है। ठीक है, नाच। नाच। डोल डारे ओ, टे, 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 मोला मार डारे ना। रंग रंग के, तोरे रंग रंग के जवानी मार डारे ना। मेरे रंग रंग के कर जवानी मार डारे ना। मार डारे ओ। ए, ठीक है, ठीक है भैया। ये हमर पारा गांव हरे, पारा गांव ला आप मन ला थोड़ा दिखा देथों, जूम मार के देखो, लिखाए भी है। साथ में भी सामने में जाके पुल में शूटिंग करे हन। अब बारी हे, एक ठन दुकान है संगवारी, यहाँ पे हमर शूटिंग लगातार अभी चालू हवे हे, लगातार जारी है। लोगन मन से बातचीत करे बर पड़थे पहले कि का हमन एकर शूटिंग कर सकथन, तब जाके इसमें शूटिंग होथे संगवारी। ओह मुरकू, ये आदमी मोर मुरकू दिखा दिखा के लालच मरवात भाई। चल रेडी बाबा, स्माइल। एक्शन। ले भाई, पकड़, पकड़। हाँ, चल हाथ धर। ये बाबा, हाथ जबरदस्त। रेडी, रोलिंग, एक्शन। हाँ, चलो। गांव वाले भैया मन एकदम खुश हो गए संगवारी हो शूटिंग देख के। बढ़िया। पूरा उठान चलन दे। चल आन दे, चल। बहुत लंबा नहीं हो गया? अरे हो, अभी हमन जात हन मुसरा, हमर मुसरा में शूटिंग है। और देखो, जे मन ट्रेन नहीं देखे हो, ते मन मैं ट्रेन दिखात जी, एकरे कारण व्लॉग ला कंटिन्यू करे हों। कई झन ऐसे आदमी होही संगवारी, जेन मन ट्रेन नहीं देखे हो, पहली बार ट्रेन देखत हो। कई झन आदमी है। नहीं चढ़े, ओकरे से कहात भाई, वही मला दिखात हों। हमर पप्पू भाई खुद नहीं चढ़े ट्रेन में। वो दे, वो देखो, कहाँ नहीं चढ़े हों, कहात दे। मालगाड़ी में नहीं चढ़े हों, कहात संगवारी, ओकरे से मालगाड़ी दिखात हों। ए, बाय बाय, टाटा। संगवारी हो, मुसरा गांव में और यहाँ ब्यूटी पार्लर में हमर शूटिंग चलत है। ये दीदी के ब्यूटी पार्लर है, इधर देखा संजना ब्यूटी पार्लर। और ये हमर मैडम आवत है ब्यूटी पार्लर में सजे संवरे बर। आजा। ये वाले चेयर में आना। ये वहाँ महूँ दिखा संगवारी हो। एड़ा तो महूँ दिखा जी, जी। ए, अपन भी आ गए संगवारी हो। अरे बैठ गए, बैठ गए। दिखा सकते हैं, कोई दिक्कत नहीं। कार्तिक कार्तिक गाना मा झूम लेबे। मेकअप करते कहाँ? नहीं, जेन मेकअप अभी करवात संगवारी, कोई मेकअप नहीं चलत है, सिर्फ ऐसे शूटिंग बर करत है। काबर यार, एकदम गोरी है जी। A few moments later. Action. चल, सुनो भाई, उठ जा भाई। पीछे, पीछे आ जा, पीछे, पीछे आ जा। ये बात, ये। ओके, डन। अभी हमन हावे हन संगवारी हो मुसरा के बाजार चौक में। एक्शन। हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। हाँ यार, चल, जान दे, जान दे। हाँ, ठीक, हाँ, ठीक है, ठीक है ना, जान देना। चलन देना, कोई दिक्कत नहीं। बस, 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 ना। आपके चैनल के का नाम है? हैं? नहीं बता। अरे बताना, मोर अब्बड़ कन सब्सक्राइबर है, देखी सही में। मेरा नाम कविता है, मैं आलीवारा से आती हूँ यहाँ काम करने के लिए। हाँ, और ये चैनल, चैनल? कविता वर्मा। कविता वर्मा व्लॉग है नी? हाँ, तो संगवारी हो, कविता वर्मा व्लॉग आप मन यूट्यूब में सर्च मारना। स्माइल। हट, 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 नहीं, नहीं, पीछे, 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 जल्दी फास्ट। देख, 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 जल्दी आ, जल्दी, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। देख, देख, जल्दी आ, जल्दी, जल्दी आ। एक कन झुरमुर, झुरमुर दिखत होही संगवारी हो आप मन ला। एकदम क्लियर तो नहीं होही, बहुत दूर में हमन हा। मस्त है, देखो झरना एक बहत है, एक आवाज आप मन ला आवत होही एकदम नेचुरल। और ये जो हमर एल्बम सॉन्ग अभी चलत है, ओकर नाम है संगवारी हो, का गाना है गाना के? मोला झोल डारे। मोला झोल डारे। देखत हो, गाना के नामे से पता चलत होही आप मन ला किसन टाइप के गाना है। थोड़ा फनी सॉन्ग बनाए के कोशिश करत हन ए बार के ला। तो ये हमर यूट्यूब चैनल हरक म्यूजिक में ही, हरक म्यूजिक आप मन नहीं जानत हो तो बता दें, हमर छुरिया एरिया के सबसे बड़े म्यूजिक चैनल है। मतलब भले हमर सब्सक्राइबर थोड़ा कम है, पर व्यूज ला आप मन जाके देखना संगवारी हो, लाखों में जाथे। तो अच्छा खासा हमर अभी चैनल ग्रो चलत। तो राम। कुछ नया स्टोरी है। तो ये कुछ नया स्टोरी लेके आत हन आप मन बर, भाई बतात हे माखन भैया कि एकर जो स्टोरी ऐसे है कि लड़की ज़्यादा खर्चा करवाथे कहाथे लड़का ला। तो आप पूरा वीडियो ला देखना है संगवारी, तो आप मन ला हरक म्यूजिक में जाए बर पड़ही, हरक म्यूजिक में ही आप मन ला देखे बर मिलही।